असलामकुम स्टूडेंट्स असां एक्सरसाइज़ वन पॉइंट थ्री चैप्टर वन जी पढ़ी रहिया आहियूं हुनजो अॼु हाणे कोश्चन पाण पढ़ंदासीं फाइव हुनजा टोटल छह पाट्स आहिनि प्रीवियस क्श्चन्स वांगुर ही आहिनि ऐं जेके वीडियो में ॾिठा आहिनि में पाण वरी उनखे पढ़ूं था पार्ट वन क्वेशन नंबर फाइव एक्सरसाइज़ वन पॉइंट थ्री जो क्वेशन आहे त सपोज़ कयो ए जी वैल्यू मिलियलु आहे तव्हांखे बी जी वैल्यू मिलियलु आहे टू फोर फाइव सिक्स सी जी वैल्यू मिलियल आहे टू फोर सिक्स एट त तव्हांखे फाइंड करिणो आहे ए माइनस बी काटिशन प्रोडक्ट बी माइनस सी असां पहिरीं बी माइनस सी बि करे प्रीवियस क्वेशन्स में ऐं उनखां ए माइनस बी बि पाण कयो बहरहाल पाण खे हिननि ॿिन्ही जी सब्ट्रेक्शन जी काटिशन प्रोडक्ट करिणी जेॾीमहिल पैस्ट असां पहिरीं ए माइनस बी कयूं ए माइनस बी करण जे ए जा, जा जेके वैल्यूस एलिमेंट्स रखिया अथऊं पोइ बी जा एलिमेंट्स रखिया अथऊं ए जे एलिमेंट्स मां बी जा एलिमेंट्स माइनस कयूं त असांजा टू ऐं फोर ॿई हिन मां हलिया बाक़ी जेके ए में बचंदा से ईंदा वन थ्री से असां हिते रखंदासीं नमूने असां बी माइनस सी कंदासीं पहिरीं बी पोइ सी सी मां ॾिसंदासीं कहिड़ा एलिमेंट्स आहिनि बी में सेम आहिनि सी मां टू ऐं सिक्स टू सिक्स ॿई हलिया वेंदा माइनस थी वेंदा बाक़ी बचंदा फोर एंड फाइव हाणे असांखे वन थ्री ऐं फोर फाइव जे विच में कॉर्टीशन प्रोडक्ट करणी आहे ए माइनस बी जो वन थ्री जवाबु B ऐं बी माइनस सी जो फोर ऐं फाइव जवाबु आहे हिननि ॿिन्ही जे विच में कॉटीशन प्रोडक्ट करणी आहे कॉटीशन प्रोडक्ट पाण पाने खे ख़बर आहे त हिन जो हर एलिमेंट फर्स्ट जो इन जे हर एलिमेंट सां हिकिड़ो ऑडर पेयर ठाहींदो जीअं वन फोर सां थ्री वन फाइव सां थ्री फोर सां ऐं थ्री फाइव सां त ईअं चऊं त ए माइनस बी मल्टीप्लाए बी माइनस सी उन जी कॉटीशन प्रोडक्ट जेतिरा बि रिलेशन्स आहिनि उहे उनजो ऑडर पेयर्स ठहंदा वन फोर वन फाइव थ्री फोर ऐं थ्री फाइव ठीकु आहे दिस वॉज़ द फर्स्ट पार्ट क्वेशन नंबर फाइव जो सेकेंड पार्ट आहे सेम एलिमेंट सां गॾु ए इंटरसेक्शन बी कार्टीशन प्रोडक्ट बी इंटरसेक्शन सी हाणे ए जी इंटरसेक्शन बी सां करणी आहे बी जी इंटरसेक्शन सी सां करणी आहे पोइ हुननि ॿिन्ही जे विच में पाण प्रोडक्ट असां फर्स्ट लिखूं ए इंटरसेक्शन बी यानी ए जा एलिमेंट्स असां फर्स्ट लिखियासीं पोइ इंटरसेक्शन बी जा एलिमेंट्स लिखियासीं इंटरसेक्शन में पाण छा कंदा आहियूं सेम सेम या जेके कॉमन हूंदा आहिनि में से रखंदा टू फोर ॿिन्ही में कॉमन या ॿिन्ही में सेम बी इंटरसेक्शन सी पहिरीं बी जा एलिमेंट्स पोइ सी जा एलिमेंट्स ॿिन्ही जे विच में कॉमन ॾिसंदा हुआसीं टू सिक्स हिते बि कॉमन टू सिक्स हिते बि यानी ॿिन्ही में कॉमन टू सिक्स त हाणे असांखे ए बी जो जवाबु टू फोर ऐं बी इंटरसेक्शन सी जो जवाबु असांखे टू सिक्स मिलियो त इन्हनि ॿिन्ही जे विच में पाण कंदासीं कार्टीशन प्रोडक्ट कार्टीशन प्रोडक्ट करण लाइ ए इंटरसेक्शन बी पाण खे मिलियल आहे टू फोर ऐं कार्टीशन प्रोडक्ट बी इंटरसेक्शन सी टू सिक्स सेम तरीक़े सां कार्टिशन प्रोडक्ट में छा कंदासीं ऐं फस्ट एलिमेंट हिन जो हिनजो सभिनी ॿिनी ॿियल सां ऑर्डर पियो ठाहींदो त टू टू सां टू सिक्स सां ऑडर पिया ठाहियो वरी फोर टू सां ऐं फोर सिक्स ऑडर पिया ठाहियो त हीअ जेके रिलेशन्स रहिया इहे कार्टिशन प्रोडक्ट जा एलिमेंट्स आहिनि क्लिअर हिन ई साॻे कोश्चन जो एलिमेंट सेम आहिनि ऐं पार्ट थ्री ए कॉटीशन प्रोडक्ट बी इंट्रसेक्शन बी कार्टीशन प्रोडक्ट सी हाणे हिन में फर्स्ट असांखे कॉटीशन प्रोडक्ट करणी आहे ए है। जी बी सां बी ऐं सी जी कॉटीशन प्रोडक्ट करे पोइ इन्हनि ॿिन्ही जे जेतिरा बि ऑडर पेयर मिलनि था इन्हनि ॿिन्ही जे विच में आहे द लेट सी द फर्स्ट कॉटीशन प्रोडक्ट ऑफ ए ऐं बी ऐं ए जा एलिमेंट्स फर्स्ट देन कॉटिशन प्रोडक्ट बी जा एलिमेंट्स ॾिना आहिनि हिते असां ख़ाली ब्रेक ॾींदासीं त पोइ छा कयूं हिन जो हर एलिमेंट हिन जे हर एलिमेंट सां ऑर्ड पेयर ठाहींदो जीअं वन टू सां वन टू वन फोर सां वन फाइव सां वन सिक्स सां ठीकु 2, वरी टू टू सां टू फोर सां टू फाइव सां टू सिक्स सां ठीकु आहे वरी थ्री थ्री टू थ्री फोर थ्री फाइव थ्री सिक्स वरी फोर टू सां फोर फोर सां फोर फाइव सां ऐं फोर सिक्स सां त हीअ सभु ऑर्ड पेयर्स कंहिंजा आहिनि रिलेशन कंहिंजा आहिनि कार्टीशन प्रोडक्ट्स ए कार्टीशन प्रोडक्ट बी अहिड़े ई नमूने सां वरी असांखे बी कार्टीशन प्रोडक्ट सी करणो आहे अहिड़े नमूने सां बी ऐं सी जा असां एलिमेंट्स रखियासीं बी जो एलिमेंट टू हिन जे टू सां टू थ्री सां टू सिक्स सां टू एट सां अगेन वरी इन सैकेंड फोर फोर टू सा फोर थ्री सा फोर सिक्स एंड फोर एट अगेन फाइव फाइव टू फाइव थ्री फाइव सिक्स फाइव एट सिक्स अगेन सिक्स टू सिक्स थ्री सिक्स सिक्स एंड सिक्स एट तो हाँ हे जरा भी एलिमेंट्स आज हे जरा बॉर्डर पेयर्स या रिलेशन ये सब जो सब एलिमेंट्स क्या बी कॉटिशन प्रोडक्ट्स सी जान हाणे ए काटिशन प्रोडक्ट बी इंटरसेक्शन बी काटीशन प्रोडक्ट सी असांखे हिननि ॿिन्हिनि जी काटिशन प्रोडक्ट कराइणी आहे त कीअं कयूं असां ए इंटरसेक्शन बी काटिशन प्रोडक्ट ए इंटरसेक्शन जा एलिमेंट्स जेतिरा बि सी असां सभु उतां वरी असां बी इंटरसेक्शन सी जा जेतिरा बि असांखे मिलियल आहिनि उहे सभु असां लिखिया आहिनि हाणे हिननि पेयर्स हिननि जेतिरा बि असांखे ए प्रोडक्ट बी And बी Cartesian प्रोडक्ट सी जे विच में जेतिरा बि ऑर्डर पेयर्स आहिनि उन्हनि जे अंदरि असांखे सेम ॾिसणा आहिनि त कहिड़ा आहिनि असां हिन में ॾिसूं था वन टू हिन में कोन्हे वन फोर हिन में कोन्हे वन फाइव बि हिन में कोन्हे वन सिक्स बि हिन में कोन्हे टू टू येस टू टू हिन में आहे टू फोर कोन्हे टू फाइव कोन्हे टू सिक्स येस टू सिक्स हिते बि आहे टू सिक्स हिते बि आहे थ्री टू कोन्हे थ्री फोर थ्री फाइव 3 6 કોને ઠીક છે વેરી 4 2 4 2 ઈ 4 2 પ્યાતે ઠીક છે પો 4 4 કોને 4 5 બે કોને ઠીક છે 4 6 યસ 4 6 ઈ પ્યા બાકી 4 8 નેમે કોને 5 નેમે કોને 6 નેમે કોને તો કેડાエレमेंट्स સિંડા 2 2 2 6 4 2 એ 4 6 તો હી છાઠ હી ઓહે ઓર્ડર્ડ પિયર્સ હે જી કે એ કાર્ટેશિયન પ્રોડક્ટ બી ऐं बी कॉटिशन प्रोडक्ट सी इन्हनि जे विच में सेम ऑडर पेयर्स आहिनि यानी असां लिखूं त इंटरसेक्शन में लिखंदा आहियूं सेम या मोस्ट कॉमन क्लिअर ओके नओ एन अदर पार्ट जेको हिन जो फोर्थ पार्ट आहे सेम एलिमेंट सां क्वेशन नंबर जेको फाइव आहे हुनजो ऐं हिन जो फोर्थ पार्ट ए कार्टिशन प्रोडक्ट बी माइनस बी कॉटिशन प्रोडक्ट सी असां पहिरीं ए जी बी सां कॉटिशन प्रोडक्ट कयूं जीअं असां प्रीवियस प्रॉब्लम में कयो साॻियो वन खे टू सां वन फोर सां वन फाइव सां वन सिक्स सां अहिड़े नमूने सां टू सभिनी सां टू फोर सां टू फाइव टू सिक्स वरी थ्री टू सां थ्री फोर थ्री फाइव थ्री सिक्स वरी फोर टू फोर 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 फाइव फोर सिक्स क्लिअर वरी बी कार्डिशन प्रोडक्ट सी कयूं सेम असांखे मिलंदो टू टू ठीकु आहे टू थ्री टू सिक्स टू एट छो त टू सभिनी सां ईंदो वरी फोर हीअ टू वरी थ्री सां वरी सिक्स सां अहिड़े नमूने सां सभु असांजा एलिमेंट्स हिन में अची विया क्लियर अहिड़े नमूने सां फाइव फाइव थ्री फाइव सिक्स एंड सन असांखे करिणो छा आहे हिन कार्टीशन प्रोडक्ट ए कार्टीशन प्रोडक्ट बी ऐं बी कार्टीशन प्रोडक्ट सी जिन जा ई वैल्यूस असांखे मिलियूं आहिनि हीअ वारियूं ऐं इहा वारियूं इन्हनि ॿिन्ही में हिन वैल्यूज़ मां हिन में जेके बि हूंदियूं उहे हिन मां माइनस कंदासीं बाक़ी जेके ए क्रॉस बी में रहंदा उहे असां लिखंदासीं त लिखणु ॾिसूं असां लिखूं था असां वन ए काटिशन प्रोडक्ट बी माइनस बी कार्टिशन प्रोडक्ट सी ठीकु आहे हाणे ए काटिशन प्रोडक्ट बी जा जेतिरा बि एलिमेंट्स आहिनि से असां सभु लिखिया आहिनि माइनस बी कार्टिशन प्रोडक्ट सी जा जेतिरा बि एलिमेंट्स आहिनि से असां सभु लिखिया आहिनि हाणे सभिनी में कहिड़ा सेम आहिनि असांजा मां टू टू ॿिन्ही में ठीकु आहे टू सिक्स बि ॿिन्ही में आहे फोर टू में फोर सिक्स ॿिन्ही में सभु हलिया बाक़ी जेके हिन में बचंदा आहिनि हिन में वन टू बचंदो वन फोर वन फाइव वन सिक्स टू फोर टू फाइव टू सिक्स कामन थी वियो थ्री टू ठीकु आहे थ्री फोर थ्री फाइव थ्री सिक्स वेरी गुड फोर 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 फाइव बाक़ी हिन में जेके सेकेंड सेट हूंदा से असां हिन में ॾींदासीं त दीज़ आर द एलिमेंट्स ऑफ द ए कार्टिशन प्रोडक्ट बी, बी। इंटरसेक्शन बी कार्टेशियन प्रोडक्ट सी क्लियर ओके, है ओके जो नेक्स्ट पार्ट पार्ट नंबर फाइव ए सैट ला, सागा एलिमेंट्स बी सेट सैट ला, सागा एलिमेंट्स लन, सी सैट ला, सागा एलिमेंट्स लन, टू फोर सिक्स एट ए सिमेट्रिक डिफरेंस बी कार्टीशन प्रोडक्ट बी इंटरसेक्शन सी फस्ट ऑफ ऑल ए साइमेट्रिक डिफरेंस बी साइमेट्रिक डिफरेंस में छा कंदासीं ॿिनि सेटनि जे विच में जेके सेमन, से सेमन, से सेमन, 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 सेम हूंदा से असां कोन लिखंदासीं बाक़ी जेके ॿिन्ही में बचंदा से लिखंदासीं केड़ा ॿिन्ही में सेम आहिनि टू फोर हिते टू फोर हिते हलिया वेंदा बाक़ी वन थ्री वन थ्री अची वियो एंड फाइव सिक्स फाइव सिक्स उन खां पोइ बी इंटरसेक्शन सी बी ऐं सी जी इंटरसेक्शन कयूं जवाब छा ईंदो ठीकु आहे जेके सेम आहिनि से सिर्फ हिन में ईंदा टू सिक्स हिथ टू सिक्स इत अची हाँ इन बिन्हीं के विच में पाख करी है कॉर्टिशन प्रोडक्ट यानि वन थ्री फाइव सिक्स एंड टू सिक्स के विच में वन के टू से वन सिक्स वरी थ्री टू से थ्री सिक्स वरी फाइव टू से फाइव सिक्स वरी सिक्स टू से सिक्स सिक्स तो दिस इज कॉल्ड कॉटिशन प्रोडक्ट ऑफ ए सैमेट्रिक डिफरेंस बी कॉर्टिशन प्रोडक्ट बी स इंटरसेशन सी इन में समझ में अचे पे ओके नाओ लास्ट पार्ट दैट इज अ सिक्स्थ पार्ट वैल्यूज वैल्यूस मिलल बी कार्टिशियन प्रोडक्ट सी सैमेट्रिक डिफरेंस सी कार्टिशन प्रोडक्ट ए ए बी ए सी सेम एलिमेंट्स मिलल फर्स्ट अस बी कार्टिशन प्रोडक्ट सी करें बी कार्टिशन बी एलिमेंट्स टू फोर फाइव सिक्स टू थ्री सिक्स एट क्लियर है कार्टिशन प्रोडक्ट क्यों तो टू के टू सा टू थ्री सा टू सिक्स सा टू एट सा अची वरी फोर टू सा फोर थ्री सा, फोर सिक्स सा, वरी फाइव टू सा, फाइव थ्री फाइव सिक्स फाइव एट ओके वरी सिक्स टू सा, सिक्स थ्री सा, सिक्स सिक्स सा, सिक्स एट सा, ठीक है नाओ सी कार्टिशन प्रोडक्ट ए सी जलिमेंट्स रख्या वी एलिमेंट्स रख्या अड़े नमूने सा, टू के वन सा, टू के टू सा, टू थ्री सा, टू फोर सा, ठीक है वरी थ्री वन सा, थ्री टू सा, थ्री थ्री सा, थ्री फोर सा, ओके वरी सिक्स वन सिक्स टू सिक्स थ्री सिक्स फोर वरी एट वन एट टू एट थ्री एट फोर त ही जेतिरा बि ऑडर्ड पेयर्स या जेके रिलेशन आहिनि से आहिनि सी कार्टिशन प्रोडक्ट ए जा हाणे करिणो छा आहे त बी कार्टीशन प्रोडक्ट सी ऐं सी काटिशन प्रोडक्ट ए हिन ॿिन्ही जो साइमेट्रिक डिफ्रेंस करिणो यानी हिन ॿिन्ही में जेके सेम हूंदा से असांखे न आहिनि बाक़ी जेके ॿिन्ही में डिफरेंट हूंदा यानी जेके बि अलॻि हूंदा बी प्रोडक्ट C जा ही सैमेटिक डिफरेंस की निशानी सी कार्टिशन प्रोडक्ट ए जा ठीक है हाँ में तो सेम कड़ा पे छो तो सेम बिन में निकड़ा टू टू इत है टू टू इत है टू थ्री इन में टू थ्री इन में ठीक है सिक्स टू सिक्स थ्री है सिक्स थ्री को सिक्स टू इत है सिक्स टू इत है सिक्स थ्री से है सिक्स थ्री थे यानि में वन टू थ्री फोर पेयर्स में वन टू थ्री फोर पेयर्स सेम बाकी सब जो सब पा रखा यानी टू सिक्स ठीक है टू एट फोर टू फोर वन फोर सिक्स फोर एट फाइव टू फाइव थ्री फाइव सिक्स फाइव एट ठीक है सिक्स एट सिक्स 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 एट टू वन ठीक है हाँ जरा भी सब अच्छा उन पा ऑर्डर में रखा ऑर्डर में यानी पैरी टू वन टू वा थ्री वा फोर आए टू वन टू फोर पो टू सिक्स टू सिक्स आए, टू सिक्स इतें टू एट यानी जरा भी में असा ऑर्डरिंग पैक कर थ्री वा थ्री वन थ्री टू थ्री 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 फोर तो थ्री फाव थ्री को अस है थ्री फोर तई फोर वन फोर टू फोर वन कोनें फोर टू है येस फोर टू आए किथे दिस इज फोर टू फोर थ्री तो फोर सिक्स तो फोर एट ठीक है फोर एट से खत्म तो फाइव टू फाइव थ्री फाइव सिक्स फाइव एट ठीक है तो सिक्स वारा वा में कड़ा सिक्स वन सिक्स टू हलिया व्या सिक्स थ्री हल्या हो सिक्स फोर सिक्स वारा खत्म ठीक है सिक्स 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 है यस सिक्स एट ओके सिक्स वारा खत्म थे हाँ कड़ा हाँ एट वन ठीक है तो एट टू वेरी गुड एट थ्री एंड एट फोर सब अची म ट टू वन टू फोर टू सिक्स टू एट थ्री वन थ्री टू थ्री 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 फोर फोर टू फोर थ्री फोर सिक्स फोर एट फाइव टू फाइव थ्री फाइव सिक्स फाइव एट सिक्स वन सिक्स फोर सिक्स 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 एट एट वन एट टू एट थ्री एट फोर तक पेयर असो दिस इज़ कॉल्ड द कार्टी सैमेट्रिक डिफ्रेंस बिटवीन द टू कार्टिशन प्रोडक्ट यानी बी कॉटिशन प्रोडक्ट सी एंड सी कॉटीशन प्रोडक्ट ई क्लियर समझ में अची होपफुली तव्हां हीउ क्लिअर समुझियो हूंदो अगरि तव्हांखे थोरो अञा समुझ में न बि आयो हुजे या जंहिंमें तव्हांखे रिपीट करणो हुजे त जी वरी तव्हां प्रैक्टिस वीडियो के वापस ॾिसो सेम आहे काटीशन प्रोडक्ट रुॻो असांखे सम्झणो हुयो आहे त प्रोडक्ट में कॿो चाहे सेमेट डिफरेंस में कॿो चाहे झूनियुनि इंटरसेक्शन में छा हूंदो होपफुली तव्हांखे हीउ समुझ में अची वेंदो ऐं फर्दर जेतिरा बि कोश्चन्स वरी नेक्स्ट वीडियोस में ॾिसंदा